आज भोजपुरी के तमाम बड़े बड़े स्टार का से का गावत नहीं जा, लेकिन इतना कम समय में पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरुदेव के चेला जन भोजपुरी में कीर्तिमान स्थापित कर देलस। आज तक ले भोजपुरी में केहू नहीं खे कइले। ई तमाम साजिश तमाम रुकावट के बावजूद जौन पूरा जनता सनी बन के प्यार देता है दोस्ती गाना के, वो तमाम दोस्त के हृदय से आभार बा। एक बार दोस्ती के नाम पर ताली बजा दी सब। आ रउआ जौन बाधा बनत नहीं भैया, अगर अपना के भोजपुरी में सबसे स्मार्ट और सबसे तेज बुझतनी तो हम पागल ना हैं। समय पे सब जवाब दियाई और रउआ का है सब जानता। लेकिन वो दोस्ती गाना के बारे में का कहे के बा, दो लाइन खाली कहे के बा, खाली आप सबके सुनावे खातिर आप सबके आभार व्यक्त करे। जे गाना में तार दोस्त बनू, वो दोस्त के कहिए कि तार गाना उतार दबा दे बन गइल है, तो दोस्त का मतलब हुई ना कि हम गाना गौनी ओकरा उतार देना, घास दिया सीधे जे भी रही काहे कि रंगदारी मिलल बा विरासत में, अरे टाइम न लागी धासत। हमनी खड़ा बानी बोल दी है पटना के भेंट कर ली है, अपन जहाँ जहाँ बड़े वहाँ रहेगा दोस्ती पहले। तो ये दोस्ती जब भाई खाती भाई खड़ा बा तब भाई खाती कही अरे तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी, अरे केहू के तुरा ले। किशन भैया कहाँ बने गीत के लेखक? किशन भैया, आदरणीय किशन भैया पाइए महाराज जो भोजपुरी में इतिहास रच दिए आप। यही से लोग कहेला कि हलचल के चेला कइले हलचल बा। ई मार्केट में डायलॉग के हो गइल बा कि हलचल के चेला कइले हलचल बा। तो एक बार हमरा गुरुजी खाती ताली बजा दीजिए सब है। कहे कि का बा ई सब दोस्त खाती कहे कि तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी, केहू के तुरा ले। अरे कि हमनी के यार बचपन के हो यारी, कि यारी टूटिया कि हमनी के यार बचपन के हो यारी, यारी टूटिया तुम्हारा से प्यार यारी कब नहीं टूटी, केहू के तुरा ले। तुम्हारा से प्यार यारी कब नहीं टूटी, केहू के तुरा ले। हमनी के यार बचपन के हो यारी, यारी छुटिया मले। भैया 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 गुरुजी गुरुजी है नहीं आ जाए।